नमो रत्नत्रयाय। वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वःसं छलपोल छिकपिं सकसितं ज्वजलपा, अले लसकुस दु। आदरणीय दर्शकवृन्द, कल्याण मित्र, अनुयायी व यजमानपिं, म्हिगः तक ललित विस्तर सूत्रयागु पञ्चम परिवर्त, अर्थात् पञ्चम परिवर्तय् झीसं प्रच्वल परिवर्तयात व्याख्या विश्लेषण याना वयाच्वनागु खः। छुं भचा ल्यंगु अंशयात, प्रच्वल परिवर्तया अंशयात थौं नं जिं व्याख्या याना। अले थौं खुगूगु प्रच्वल परिवर्त अर्थात् गर्भक्रान्ति परिवर्तयात व्याख्या विश्लेषण यानाः थुइकेगु कुतः याये। जब श्वेतकेतु बोधिसत्वं चित्तच्युत यानाः पृथ्वीलय् जम्बुद्वीपय् अवतरण जुया बिज्यात। व अवतरण जुया बिज्याः बखतय् अप्सरापिन्सं, देवगणपिन्सं अन पुष्पवृष्टि यानाः वसपोलयागु अवतरणयात सुखद क्षण बिया बिज्याःगु खँ तक झीसं म्हिगः कने धुनागु खः। थुकथं अवतरण जुयाच्वंगु अवस्थाय् गुगु पति सुमधुर चाहिँ संगीतमय वातावरण, अले जम्बुद्वीपयागु चाहिँ वातावरण शुद्ध जूगु, थ्व सकतां खँयात चाहिँ नुगलय् तयाः अन थाय् लाक थप जानकारी कायेत अप्सरापिन्सं स्वःगु जिज्ञासायात कयाः थन चाहिँ थौं चाहिँ प्रच्छलया बाकी अंशयात व्याख्या यायेत्यनागु जुल। थ्व छु धकाः धाःसा जिज्ञासा वा प्राप्त ज्ञानया आधारय् विश्लेषण, अर्थात् चाहिँ श्वेतकेतु बोधिसत्व अवतरण जूगु अवस्थाय् गुगु वातावरण सृजना जुल, थ्व धकाः दक्वं श्वेतकेतु बोधिसत्वया पूर्व जन्मया पुण्य फलया प्रभाव खः धइगु जानकारी ब्यूगु जुल। अनं वयाः थ्व पुण्य फलया कारणं यानाः हे श्वेतकेतु बोधिसत्व जुयाच्वंगु बखतय् वसपोलयात मेमेपिं बुद्ध बोधिसत्वपिन्सं सहित नं मान मर्यादा श्रद्धापूर्वक अप्वः चाहिँ याःगु खः धकाः धइगु नं जानकारी ब्यूगु जुल। अले दाग रहित कथं चाहिँ निक्लेश जुयाः दान भावनाय् चाहिँ न्ह्यावंगु धकाः धयादीगु, थःगु शरीरया लापाय् चाहिँ द्यनाः अन चाहिँ बाजयात नकूगु, बखुं नइम्ह बाजयात थःगु शरीरया लापाय् द्यनाः दक्वं ला टुक्रा टुक्रा यानाः द्यनाः तसकं अशक्तम्ह चाहिँ मिसाम्ह धुँ, अले मस्तय्त नकूगु, गु चाहिँ झीसं चाहिँ नमो बुद्धयागु बाखनय् झीसं स्यूगु हे जुल। अनं वनाः श्वेतकेतु बोधिसत्वं थुकथं सम्मान प्राप्त याःगु धकाः धयादीगु वसपोल श्वेतकेतु बोधिसत्वया न्हापांयागु जन्मय् थःगु काय् म्ह्याय् तक नं दान बियाः मेपिन्त ग्वाहालि याःगु। थ्व सम्पूर्ण दान पारमिताया कारणं यानाः वसपोलया दान पारमितां पूर्ण जूगु धकाः धयादीगु हे शीलं पूर्ण जूगु, क्षान्तिं पूर्ण जूगु, वीर्यं पूर्ण जूगु, ध्यानं पूर्ण जूगु, प्रज्ञां पूर्ण जूगु खः। थ्व षट्पारमितां पूर्ण जूगु कारणं यानाः हे वसपोलयात थुकथं सम्मान दुगु खः धकाः धयागु चाहिँ ज्ञान अप्सरापिन्सं बोध याःगु जुल। थ्व जक चाहिँ प्रच्छल परिवर्तयागु चाहिँ ज्ञान जुल। आः थौं गर्भाव क्रान्ति परिवर्त षष्ठ, अर्थात् षष्ठ धायेबलय् थ्व चाहिँ षष्ठ धायेबलय् छैठौं अध्याय। जब श्वेतकेतु बोधिसत्वं चित्तच्युत यानाः तुषिता भुवन जम्बुद्वीपया कपिलवस्तु नगरय् माया देवीया गर्भय् श्वेत हात्ती तुयुम्ह किसि जुयाः पलिस्वां ज्वनाः प्रवेश यात। अबलय् माया देवीया गर्भय् क्रान्ति जुल। थ्व गयागु क्रान्ति धकाः धयाः धायेबलय् थुकथं चाहिँ नि किसि प्वाथय् जने दुहां वंगु खनेसातं मायादेवीत एकदम हे अजू चाल। थ्व दुहां वंगु अवस्था धकाः धयागु गबलय् धकाः धायेबलय् म्हिगः, अर्थात् असारया पुन्हि, दिल्लाथ्व पुन्हि, दिल्लाथ्व पुन्हि नं अले चाहिँ नि स्वांया पुन्हि तक वनी बखतय् 9 महिना। दिल्लाथ्व पुन्हि म्हिगः तक चाहिँ नि छु धकाः धया धायेबलय् वर्षा ऋतु। जन्म जुइगु, मानवया रूपय् जन्म जुइगु गबलय् धकाः धायेबलय् शिशिर ऋतुलय्। वैशाख महिना शिशिर ऋतुलय् विशाखा नक्षत्रया उपति चाहिँ नि पुन्हि खुन्हु थ्व चाहिँ नि गर्भय् प्रवेश जूम्ह बोधिसत्व, हाकनं मेम्ह बोधिसत्वया गुण ज्वनाः मनूया स्वरूपय् जन्म जुइगु खः। थ्व जूगु कारण धकाः धयाधइगु आर्यावलोकितेश्वरयागु उपोषध व्रत च्वना बिज्याःगु कारणं यानाः मायादेवीत थुकथंया चाहिँ नि छगू किसिमं सम्पन्नता जुइत्यंगु खः। थ्व गर्भक्रान्ति जूगु खः। छगू चाहिँ नि सफल गर्भक्रान्ति धकाः धयाः थुकेत धायेमाः। थुकथं थःगु गर्भय् तुयुम्ह किसि दुहां वनेसाथं मायादेवीत न्ह्यलय् खः ला कि ज्वलय् खः, छुं हे धाये मफु अवस्था जुल। अले सुसारया मार्फत मायादेवीं थःगु अशोक वाटिका बगैँचाय् च्वनाः द्यनाच्वंपति मायादेवी दना वनाः अशोक बगैँचाय् तने वनाः अले सुसारया मार्फत शुद्धोदन महाराजयात बिन्ति भाव यानाः सःतके छ्वने छ्वल। बगैँचाय् द्यने बिज्याहुँ धकाः धयाः सःतके छ्वल। अले बगैँचाय् सःतके छ्वल। अले गुपति सुसारयापिन्सं शुद्धोदन महाराजयात थ्व बगैँचाया परिवेशया चाहिँ नि खँ कन। मायादेवीं छलपोलयात सःता बिज्यात धकाः धयाः चाहिँ नि धया बिज्यात। शुद्धोदन महाराजया मनय् भ्वखाय् ब्वल। छगू संकट पैदा जू थें जुल। अले शुद्धोदन महाराजं छु धकाः धयाः चाहिँ नि मनय् चाहिँ नि विचलन नं जुल। थ्व बांलाः वल कि बांमलाः, छाय् मायादेवीं जितः चाहिँ नि अशोक वाटिकाय् वनाः चाहिँ नि सःतल थौं धकाः धयाः मनय् चाहिँ नि धौबुझी वाय्काः शुद्धोदन महाराज अशोक वाटिकाय् मायादेवी दुथाय् वन। मायादेवी दुथाय् थ्यनेसाथं मायादेवीं, भो स्वामी महाराज, जिं छलपोलयात थौं चाहिँ नि न्ह्यलय् खः ला, ज्वलय् खः ला, छुं हे धाये मफुगु जिगु चाहिँ नि म्हगसयात जिं कनेत्यना। थ्व भिंगु खः ला कि मभिंगु खः, थ्व नं जिं धाये मफुत। अय्जूगुलिं जिगु मन हताश जुल। जिं थ्व चाहिँ नि खँ मनय् तये मफयाः तुरुन्त हे थन अशोक वाटिकाय् वयाः छलपोलयात जिं चाहिँ नि अन सःतके हयाः चाहिँ नि जिं कनेत्यना। छु जुल मायादेवी धकाः धयाः धाःगु अवस्थाय् अले मायादेवीं छसिकथं वर्णन याःगु खः। थौं जि द्यनाच्वना बखतय् जिगु न्ह्यलय् खः ला कि ज्वलय् खः, हिमाल थें स्यां चाहिँ नि तइसे च्वंम्ह, लः थें हे चाहिँ नि पारदर्शीम्ह, समग्र ल्हातुति दक्व हे चाहिँ नि तइसे च्वंम्ह, शरीर दक्व हे तइसे च्वंम्ह, खुपु चाहिँ नि दन्त दुम्ह, तुयुम्ह किसिं पलेस्वां ज्वनाः जिगु गर्भय् प्रवेश जुल। थ्व भिंगु खः ला कि मभिंगु खः? जितः अन्योलता पैदा जुल, अन्योल सृजना जुल, जिगु मनय् धौबुझी वात, धौबुझी वाल। अय्जूगुलिं जिं शीघ्रातिशीघ्र छलपोलयात थ्व जानकारी बीमाः। अले चाहिँ नि जानकारी बियाः ब्राह्मण पण्डितपिन्त सःतकाः थ्व चाहिँ नि भिंगु खः ला कि मभिंगु खः, कुशल धर थ्व चाहिँ नि म्हगस खः ला कि अकुशल म्हगस खः, याकनं सीके माल, याकनं निर्क्यौल याये माल धकाः धयाः छःपिन्त बिन्ति यानागु खः धकाः धयाः धाःगु जुल। थुकथं धाये धुंकाः अले शुद्धोदन महाराजं गुपति थःगु दरबारयापिं मनूत छ्वयाः ब्राह्मण पण्डितपिन्त सःतके छ्वल। शुद्धोदन महाराजं व अशोक वनय् तक चाहिँ नि व वाटिकाय् तक चाहिँ नि व बखतय् ला मनय् चाहिँ नि त्रास सन्त्रास धौबजि वाय्का वःगु खः। छाय् गबलें मसःति कथं चाहिँ नि सःतल धकाः धया। व नं चाहिँ नि छु धाःसा द्यनाच्वंम्ह दना वनाः अशोक वाटिकाय् च्वनेसातं तुरुन्त हे चाहिँ नि बगैँचाय् च्वनाः सःतक्यल धायेबलय् गबलें मजूगु घटनाक्रम तक जुइ बखतय् अन चाहिँ नि थुकथं चाहिँ नि मनय् धौबजि वालेगु ला स्वाभाविक खः। थुकथं श्वेतकेतु बोधिसत्व चित्तच्युत यानाः माया देवीया गर्भय् प्रवेश जूगु पति थ्व गर्भ क्रान्ति परिवर्तनलय् गर्भय् च्वंम्ह बोधिसत्वया कारणं शुद्धोदन महाराज व माया देवीया छु जुल धायेबलय् मनय् धौबजि वाल। अले थ्व मनय् धौबजि चाहिँ नि वाःगु खँयात ब्राह्मण पण्डितपाखें निर्क्योल यायेगु खँ निमित्त सर्गे छ्वःगु जुल। आः थ्व प्रारम्भय् चाहिँ नि गर्भक्रान्तिलय् चाहिँ नि झीत चाहिँ नि छु जानकारी बिल ले ललित विस्तरं धायेबलय् दक्वय् न्हापां असार शुक्ल दिल्लाथ्व पूर्णिमा खुन्हु गर्भ प्रवेश जूम्ह बोधिसत्वया कारणं दय्कादीगु पूर्व जन्मया संस्कार अले माया देवीं उपोषध धलं व्रत दंगु कारण जुल। गर्भ प्रवेश जूबलय् 12 महिना चाहिँ नि 12 लाय् चाहिँ नि ह्वयेमाःगु स्वांत अन वया छगू हे समयलय् चाहिँ नि ह्वःगु, अर्थात् आः वर्षा ऋतु, वर्षा ऋतुलय् दक्वं ऋतुया चाहिँ नि स्वांत ह्वःगु। वर्षा ऋतुलय् दक्वं ऋतुं सयेमाःगु फलफुलत सःगु। दक्वं ऋतुलय् वयेमाःगु हिउपाःत वर्षा ऋतुलय् हे वःगु। धायेबखतय् छगू थ्व वातावरणय् नं क्रान्ति जूगु, अले माया देवीया गर्भय् नं क्रान्ति जूगु खँ झीत जानकारी ब्यूगु। दोस्रो खँ, उपोषध व्रतया महत्व झीत चाहिँ नि कंगु जुल। तेस्रो खँ, अषाढ पुन्हि खुन्हु गर्भय् चाहिँ नि च्वनाः स्वांया पुन्हिबलय् जन्मे जुइगु धकाः धइगु गुला लिपाया निमित्त गर्भ प्रवेश जूगु थ्व नं सांकेतिक कथं झीत जानकारी ब्यूगु जुल। अले खुपु दन्त दुम्ह किसि धायेबलय् षड् पारमितां पारंगत जूम्ह चाहिँ नि मायादेवी, अले चाहिँ नि गर्भय् प्रवेश जूम्ह बोधिसत्वया पति जानकारी थ्व चाहिँ नि ब्यूगु जुल। तुयुम्ह किसि धायेसा चाहिँ निक्लेश, निस्वभाव बोधिसत्व चर्या न्ह्यावनाः न्ह्याबलें निरन्तरता बीम्ह धइगु चाहिँ नि संकेत खः। थ्व सम्पूर्ण संकेतयात जानकारी कायेगु कथं ब्रह्मपिन्त, ब्राह्मण पण्डितपिन्त, ज्योतिषपिन्त सःताः, अले चाहिँ नि आः ज्योतिषपिन्सं, ब्राह्मण पण्डितपिन्सं छु छु धाल धकाः धइगु गर्भक्रान्तिया खँयात कन्हय्या श्रृंखलाय् छलपोलपिन्त जानकारी बीगु जुइ। खः आदरणीय दर्शकपिनि, थुकथं ललित विस्तर सूत्रयात जिं छगू कथं विश्लेषणात्मक ढंगं चाय्‌कि लिपा वनाः छलपोलपिन्सं ललित विस्तर सूत्र चाहिँ नि ब्वनायंके बखतय् व जिं कनागु खँत झ्वालाक झ्वालाक चाहिँ नि फ्ल्यासब्याक वःगु थें लुमनाः मनय् चाहिँ नि आनन्द वयेमा। छलपोलपिन्के नं षड् पारमितां पारंगत जुयाः, दश पारमितां नं पारंगत जुयाः त्रयोदश भुवनया ज्ञान गुरु वज्रसत्वया काये फयेमा धकाः धयाः थुकथं व्याख्या विश्लेषण यानाः थ्व वज्रयान सन्देश व वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वः थौंयागु ज्याझ्वःयात थन हे तुं क्वचाय्‌काच्वना। भवतु सर्वमंगलम्।